हमरो फर्ज बनता जी इनकर ससुर मुअल नहीं खा हम हनुमान जी के पूजा में आइल बने तेगो ऐसने बात कहब इनका ससुरारी ड्रामा होत रहे नाटक आ इनका ससुर के हनुमान जी के रोल दे दिले सर वही गांव में बात बजे पुरानिया आदमी हमें तने दे ही बाटे आओ ए ऑपरेटर ऐ कैसा ढुकल बड़ा जह निकलते नहीं कही अरे कहने कोइला हो भाई निकलत है या नहीं और निकल कर ज्यादा इनका ससुरारी जाने जो हम की ना कह के तार ससुर तार मर गइले ससुर कौन काम बा हैं हमारो ससुर इनकरा ससुरारी नाटक होत रहे रामायण के पाठ होखे इनका ससुर के हनुमान जी के रोल दे दिहले से आउ ऐसने स्टेज रहे रोल का रहे कि मेघनाथ लखन लाल के शक्ति बाण मार दिले बा शक्ति बाण मार दिले बा स्टेज पर लक्ष्मण के शक्ति बाण लाग गइल बा आ हनुमान जी के रोल का रहे कि सजीवनी बूटी लेके स्टेज पर आवे के रहे लेकिन कमेटी के का सेटिंग रहे कि भाई ऐसन हनुमान जी आवस नवीन भैया तन बढ़ गई बाद में 2 मिनट के खाली बात तनी सुन ली ध्यान से भाई का कि कमेटी के ऐसन सेटिंग रहे कि हनुमान जी जब सजीवनी बूटी लेके आवस तो डायरेक्ट स्टेज पर ना उड़ के आवस तो मतलब आकाश मार्ग से आवस कुशेंद्र भैया तो पटरा सिस्टम रहे जैसे पीछे से आदमी 2 आदमी रहले गड़ारी पर पटरा लगावा रहे आ वही पर इनकर ससुर बैठा रहले हनुमान जी के रोल लेके एक हाथ में गदा एक हाथ में सजीवनी बूटी आउ जवन रसरी छोड़े वाला रहले सब स्टेज पर पब्लिक सब लोग देखता भैया भैया 1 सेकंड भैया एक सेकंड अब हनुमान जी सजीवनी बूटी लेके आवत रहे जब आधावा पर हनुमान जी अइले तो जवन रास्ता छोड़े वाला रहले से गांजा पियले रहले से ओहनी के बुझाई ना रसरी तो फंस गई पटरा आ गई नीचे आ हनुमान जी ऊपर टंगा गइले हनुमान जी टंगा गइले ऊपर आ नीचे लक्ष्मण के शक्ति बाण लागल बा कि टुकुर टुकुर लक्ष्मण ताकत रे अब हनुमान जी कहत रे जेरी दादा बाही कबरो अरे जल्दी रास्ता काटो सना त हमर बाही कबरो अब नीचे लक्ष्मण के शक्ति बाण लागल बा टुकु टुकु ताकत रे कि एकर जदी रास्ता कटी त हमरा देहिए पर गिरी अब लक्ष्मण के शक्ति बाण लागल बा और धीरे धीरे घुसकत रे एकर रास्ता जदी कटी त हमरा देहिए पर गिरी अब धीरे धीरे घुसकत रे अब कहते रे के रे दादा बाही कबरो अरे जल्दी करो सर रास्ता काटो सो अब जान नहीं जे जौन पर्दा खींचे वाला रहे उ दुगो फ्रूटी पियले रहे घींचे के अगला पर्दा त घींच धलस पछले पर्दा देखलस कि इनकर बड़का बाबू कुंभकर्ण के रोल क के अंडरवियर पे बीड़ी पियता रहे ऐसे हनुमान जी के हैं सुनी यदि अपने जीवन को आप सिद्ध करना चाहते हैं तो मानस का गिद्ध बने ध्यान दे हमारा बात यदि आप अपने जीवन को सिद्ध करना चाहते हैं तो रामचरितमानस का गिद्ध बने गिद्ध के अपना जीवन के सिद्ध कर दिले अपना जीवन के सिद्ध कर दिले जब माता सीता जी के जब हरण भई कहले कि हमरा रहते हई राक्षस ई रावण माता जानकी के लेके चल जाए युद्ध कैले
पंख कट गई गिर गईले जब गिरले उनकर प्राण छूट जाई लेकिन बात बतावे खातिर अपना प्राण के रोक के रखले कि तब तक भगवान राम अइले भगवान राम रामचरितमानस में अपना पिताजी के दाह संस्कार में खन कैले कहां से कि राजा दशरथ जी जब मर गए तो वन में रहले लेकिन एगो गिद्ध के पक्षी के दाह संस्कार कैले तो यदि जीवन को सिद्ध करना चाहते हो तो मानस का गिद्ध बनिए यदि जीवन विषाद रहित रहना चाहते हो तो मानस का निषाद बनिए निषाद केवट जात के मला भगवान राम अपन मित्र बनौले यदि जीवन को विषाद रहित रखना चाहते हो तो मानस का निषाद बनिए और जीवन में सम्मान पाना चाहते हैं तो मानस का हनुमान बनिए कि अपन जीवन राम के भगवान के काम खातिर गुलाम कर दिया हनुमान जी के बारे में लिखल बा अतुलित बलधामम हेम शैलाभदे हम दनुजबन कृशानम ज्ञाननाम अग्रगण्यम सकल गुण निधानम वानराणाम धीशम रघुपति प्रिय भक्तम वात जातम नमामि मनोजवम मारुत तुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमताम वरिष्ठम वातात्मजम वानर जुत्र मुख्यम श्री राम दूतम शरणम प्रपद्ये हनुमान जी का करिले दुख दूर करिले के कर मैया जानकी के लंका में चल जाओ लंका में अशोक वाटिका में अशोक पेड़ के नीचे माई जान के बैठल बड़ी अशोक का मतलब क्या होता है अशोक जहां कोई शोक न हो उसे अशोक कहते हैं जहां कोई शोक न हो उसे अशोक कहते हैं और वहीं पर शोकित अवस्था में माता जानकी बैठी हुई जब हनुमान जी देखले कि माई विपत में बाड़ी तो हनुमान जी क्या कहले ऊपरे से भगवान राम के दिहल मुनरी गिरवले आ जब सीता जी मुनरी के देखली तो लगली सोचे भाई अभा लगा तब देख के अरे सैया के अंगुरिया के मुनरिया हो देख के सैया के अंगुरिया के मुनरिया हो असुनरिया सकेता देख के सैया के अंगुरिया के मुनरिया हो सुनरिया सकेता सत्यम शिवम माता जानकी सोचत करी कि ई अंगूठी एजा कैसे पहुंचल ई तो हमरा स्वामी जी के अंगूठी है का सोचत करी आ कहत करी मोरा रे बलवाया भेसी रघुराई मोरा रे बलमुआ अवधेसी रघुराई छिपी नहीं पाई मुदई कोई के लड़ाई छिपी नहीं पाई रावण कोई के लड़ाई सोचतरी कि हमर स्वामीनाथ तो समुद्र के ओह पार बारे
ये अंगूठी एजा आई कैसे कैसे अंगूठी पहुंचल दूर देश से नगरिया रे कैसे अंगूठी पहुंचल दूर देश से नगरिया रे असुनरिया सकेता कैसे अंगूठी पहुंचल दूर देश से नगरिया रे सुनरिया सकेता समय कम बा इस अब देखिए अंगूठी पर का लिखा है राम जब माता जानकी जब अपना स्वामी जी के जब नाम जब पढ़ली और आश्चर्यचकित हो गई का भइल बचली है राम नाम जोड़ा अछरिया पप्पू सिंह जी की तरफ से भरत सिंह जी की तरफ से पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा बचली हराम नाम जोड़ा अछरिया फिर सोचत रही कि जितको सके अजय रघुराई अब माया के असरची न जाई अंकल बाबा के तरफ से हनुमान जी बाबा का बनौले रखा बचली हराम नाम जोड़ा अछरिया माया से रचाई नहीं मन में फिक्रिया माया से रचाई नहीं मन में फिक्रिया अब लगली बेचैन होके इन्हें उन्हें ताका चितवस एने ओने गाछ के ऊपरिया चितवस एने ओने गाछ के ऊपरिया हो सुनरिया सकेता पर जब हनुमान जी जान गए कि माता बेचैन हो गई बड़ी तो हनुमान जी क्या कहले अब ऊपरे से बुझल करेज में के जानकी के बात बुझले करेज में के जानकी के बात शुरू कैले फेड़े पसे कहे राम गाथा शुरू कैले फेड़े पसे कहे राम गाथा पूरा कथा कही के सुनौले शिकारी राम जी के जानकी से खबरिया रे शिकारी राम जी से जानकी के खबरिया रे असुनरिया सकेता परी शिकारी राम जी के जानकी से खबरिया रे सुनरिया सकेता मनबोध चाचा बड़े बड़े रुपए देने पुरस्कार है हम अपन सुमरन के खड़ी पाई करतनी अजी कहल चल जी अपन नचनिया बुलाई अरे प्रेमावा से बोलाए जवानवा अरे प्रेमावा से बोलाए भैया जी ये हमरा के किसान सिंह जी हमरा के दिले बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा श्री अरे सीता हो